कृतित्व, व्यक्तित्व, वहाँ के कार्य, वहाँ के पद्धति, वहाँ के निष्ठलता, वहाँ के तन्मयता श्री राम अवधेश ठाकुर के जीवन काल में कई सारा कार्य पर हमने के प्रकाश डाली जा जौना से ये गांव के लोग के लिए आभास होके के चाहिए, दूर दराज के लोग के भी भान होके के चाहिए कि आदमी खाली अपने आप खातिर ना जिए, आदमी आवला है समाज में, ये देश खातिर जियला, समाज खातिर जियला, समाज खातिर करता। बहुत लंबा चौड़ा बोलत रहला पर बात खत्म ना हुई, एक के बाद एक बात आवत रही। हमनी का बीच में आजकल समय के सब केहू के अभाव बा, माई के खाए बनावे के अभाव बा, गोदी में के बच्चा के दूध पिए के अभाव बा, खेत में खटे वाला किसान के समय के वहाँ अभाव चल रहा बा, सब केहू समय के अभाव में जी रहल बा। एकरा पीछे एक कारण बा कि पैसा इतना ना जोर से हबक के काट ले बा कि केहू के कहीं समय देवे के समय नहीं। आवल जाओ फिर भी रोवा सके इस युग में, इस समय में हमने का बीच में दूर दराज से आइल बानी, हम सब केहू के सादर आमंत्रित करतानी। राजा राम प्रियदर्शी जी, महेंद्र बाबू हमारे बीच में उपस्थित बानी, कवि जी हमने के साथ ही साथ बगल गांव जवार से लोग आए हमने के बीच में, जे भी आयल बानी, बभनौली से लेकर के, कोइलवर से लेकर के, कोलरामपुर से लेकर के, हितनाता से लेकर के, साथी समाजी सगा संबंधी मखदूमपुर, फुआ, बबुरा, चातर, मीरगंज, बभनगावा, मानिकपुर, हम सब कहू के सादर आमंत्रित कर रहल बानी। आवल जाओ अब हम एक मंच से एक कार्यक्रम की शुरुआत करा रहल बानी। सबसे पहले हम नीरज जी से निवेदन